ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स अउ सूचना प्रौद्योगिकी राज्य मंत्री राजीव चंद्रशेखर ह कहिन हे कि संशोधित IT नियम के तहत इंटरनेट म सट्टाबाजी अउ सट्टाबाजी जइसन नुकसानदायक सामान के मंजूरी नइ दे जाही। केंद्रीय सशस्त्र पुलिस बल म कांस्टेबल के भर्ती परीक्षा अब हिंदी अउ अंग्रेजी के संगे संग 13 क्षेत्रीय भाषा म होही। अउ धर्मांतरण करइया मन के आरक्षण खत्म करे के मांग ल लेके काली राजधानी रायपुर म महारैली निकाले जाही। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स अउ सूचना प्रौद्योगिकी राज्य मंत्री राजीव चंद्रशेखर ह कहिन हे कि संशोधित IT नियम के तहत इंटरनेट म सट्टाबाजी अउ सट्टाबाजी जइसन नुकसानदायक सामान के मंजूरी नइ दे जाही। ओमन कहिन हे कि सरकार ह उपयोगकर्ता के नुकसान ल कम करे अउ ये सुनिश्चित करे बर एक ठिन रूपरेखा तैयार करे हे, जेखर ले इंटरनेट ल सुरक्षित अउ भरोसामंद बनाए जा सकय। केंद्रीय मंत्री काली ट्विटर स्पेस म संशोधित IT नियम 2021 म सूचना अउ प्रसारण मंत्रालय के बड़का सलाहकार कंचन गुप्ता के संग गोठबात करत कहिन। केंद्रीय सशस्त्र पुलिस बल म सामान्य ड्यूटी बर कांस्टेबल परीक्षा अब हिंदी अउ अंग्रेजी के संगे संग 13 क्षेत्रीय भाषा म घलो दे जा सकही। सशस्त्र पुलिस बल म स्थानीय युवा मन के भागीदारी बढ़ाए अउ क्षेत्रीय भाषा ल प्रोत्साहन दे बर केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के पहल म ये फैसला ले गे हे। ये फैसला अवइया बछर 1 जनवरी ले प्रभावी होही। गृह मंत्रालय ह कहिन हे कि ये फैसला ले लाखों उम्मीदवार मन ल अपन मातृभाषा अउ क्षेत्रीय भाषा म परीक्षा दे के मौका मिलही। खबर के मुताबिक, सामान्य ड्यूटी बर कांस्टेबल भर्ती परीक्षा के आयोजन कर्मचारी चयन आयोग करथे। राज्य सरकार ले अपील करे गे हे कि ओमन स्थानीय युवा मन ल ये परीक्षा अपन मातृभाषा म दे बर प्रेरित करे के एक बड़का अभियान शुरू करें। प्रदेश के लोक स्वास्थ्य यांत्रिकी मंत्री रुद्र कुमार गुरु के तबियत अचानके बिगड़े के बाद ओमन ल एयरलिफ्ट करके हैदराबाद ले जाए गे हे, जिहां ओखर इलाज करे जावत हे। एखर ले पहिली रईपुर के एक प्राइवेट अस्पताल म पाछू 6 दिन ले उंखर इलाज चलत रिहिस, जिहां विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह उंखर ले भेंट करके तबियत के बारे म जानकारी ले रिहिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज मंत्री रुद्र कुमार ले टेलीफोन म गोठबात करिन अउ तबियत के बारे म जानकारी लीन। श्री बघेल ह उंखर जल्दी ठीक होए के कामना करे हे। केंद्र सरकार ह प्रधानमंत्री फसल बीमा योजना के सुग्घर काम छत्तीसगढ़ ल उत्कृष्ट पुरस्कार ले सम्मानित करे हे। रायपुर म राखे गे 9वीं राष्ट्रीय समीक्षात्मक कार्यशाला म केंद्रीय सचिव मनोज आहूजा ह राज्य के कृषि उत्पादन आयुक्त डॉक्टर कमलप्रीत सिंह ल पुरस्कार अउ प्रशस्ति पत्र सौंपिन। ये उपलब्धि बर मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ कृषि मंत्री रविंद्र चौबे ह कृषि विभाग के अधिकारी कर्मचारी मन ल बधाई दीन हे। खबर के मुताबिक, प्रधानमंत्री फसल बीमा योजना के तहत छत्तीसगढ़ म चालू वित्तीय बछर म 6,77,000 ले जादा पात्र किसान मन ल फसल बीमा के फायदा देवाय गे हे। किसान मन ल बीमा राशि के रूप म 192 करोड़ रुपया ले जादा के राशि दे गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कहिन हे कि बाबा साहेब डॉक्टर भीमराव अंबेडकर के दिखाए रद्दा म चल के हमन ल लोकतांत्रिक व्यवस्था के मजबूती बर काम करना हे। डॉक्टर अंबेडकर के जयंती म काली भिलाई म राखे गे समारोह म मुख्यमंत्री ह कहिन हे कि हमन ल संविधान के गरिमा ल सुग्घर बनाए राखे बर काम करना होही। ये मौका म ओमन डॉक्टर अंबेडकर डहार ले स्थापित The Buddhist Society of India के सेक्टर 6 भिलाई म बुद्ध विहार म चलत निर्माण काम ल पूरा करे बर 25 लाख रुपया दे के घोषणा करिन। उहें, पूर्व मुख्यमंत्री अउ भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह काली जगदलपुर के लालबाग मैदान म डॉक्टर अंबेडकर के मूर्ति म फूलमाला चढ़ाइन। ए मौका म डॉक्टर सिंह ह कहिन हे कि डॉक्टर अंबेडकर ह समाज के हर तबका ल समानता के एक सूत्र म पिरोय के काम करिन। ए मौका म भाजपा के स्थापना दिवस म शुरू होए दीवार लेखन अभियान म जगदलपुर के वार्ड क्रमांक 15 म दीवार म कमल के चिन्हा बना के लोगन मन ले ये अभियान ले जुड़े के अपील करे गिस। कार्यक्रम के बाद पत्रकार मन ले गोठबात करत डॉक्टर सिंह ह आरोप लगाइन हे कि कांग्रेस सरकार डहार ले सत्ता म आए ले पहिली शराबबंदी के वादा करे रिहिस, फेर सरकार बने के बाद गांव-गांव म शराब के दुकान खुल गे हे। उमन कहिन हे कि प्रदेश म नशाखोरी अउ अपराध सरलग बाढ़त हे अउ सरकार एला रोक नइ पावत हे। जम्मू कश्मीर म 62 दिन के अमरनाथ यात्रा ये बछर 1 जुलाई ले शुरू होके 31 अगस्त तक चलही। ये यात्रा अनंतनाग जिला म पहलगाम अउ गंदरबल जिला म बालताल रद्दा ले एके संग शुरू होही। ये यात्रा बर पंजीयन 17 अप्रैल ले ऑनलाइन अउ ऑफलाइन दूनों किसम ले करे जा सकही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। धर्मांतरण करइया मन के आरक्षण खतम करे के मांग ल लेके जनजाति सुरक्षा मंच छत्तीसगढ़ के तत्वाधान म काली राजधानी रायपुर म महारैली निकाले जाही। ये रैली वीआईपी रोड श्री राम मंदिर के तीर ले निकलही। ये रैली म प्रदेश भर ले प्रदर्शनकारी शामिल होही। खबर के मुताबिक, जनजाति सुरक्षा मंच ह धर्मांतरण मन के मन ल अनुसूचित जनजाति के सूची ले बाहिर करे के मांग करे हे। केंद्रीय जनजाति मंत्रालय के सचिव अनिल कुमार झा ह अपन बस्तर प्रवास के दौरान आज तुरेनार के रीपा सेंटर के गतिविधि अउ दरभा के पर्यटन स्थल ल देखिन। एखर पहिली श्री झा ह काली एकलव्य विद्यालय, रेशम धागा प्रसंस्करण केंद्र, कोसा विक्रय केंद्र, आदि शिल्प, आसना स्थित बादल, बाबू सेमरा स्थित ड्राई फ्रूट पार्क, कचरा प्रबंधन केंद्र अउ बकावंड स्थित काजू प्रसंस्करण केंद्र ल घलो देखिन। ए दौरान ओमन एकलव्य विद्यालय के व्यवस्था ल अउ सुग्घर करे के निर्देश दीन। श्री झा ह बस्तर कोसा के उत्पाद के सुग्घर प्रचार प्रसार के संग दिल्ली जइसन बड़े शहर म आउटलेट खोले बर कहिन। ओमन ड्राई फ्रूट पार्क के निर्माण काम म होवत देरी ल लेके नाराजगी जतावत फूड पार्क के बचे काम ल जल्दी पूरा करे के घलो निर्देश दीन। बीजापुर जिला म आज बस्तर फाइटर अउ नवा आरक्षक मन के सामलात दीक्षांत परेड समारोह आयोजित करे गिस। एमा पहिली बखत तृतीय लिंग समुदाय के नौ झिन अभ्यर्थी घलो पुलिस विभाग म सेवा दिही। ए मौका म बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी ह परेड के निरीक्षण करिन अउ सुग्घर काम करइया मन ल सम्मानित करिन। उहें, काली 16 अप्रैल के जगदलपुर स्थित पुलिस प्रशिक्षण केंद्र म बस्तर फाइटर अउ नवा आरक्षक के संयुक्त दीक्षांत परेड आयोजित करे जाही। राजनांदगांव जिला म राष्ट्रीय आजीविका मिशन बिहान के महिला मन ह तनख्वाह बढ़ाए समेत चार सूत्री मांग ल लेके अनिश्चितकालीन हड़ताल म हवय। इही कड़ी म आज ओमन रैली निकालिन, जउन शहर के आने-आने रद्दा ले होके गुजरिस। ए दौरान प्रदर्शनकारी मन ह नाराबाजी घलो करिन। उहें, पंचायत सचिव मन ह काली ले पंचायत म राखे गे ग्राम सभा के बहिष्कार करिन। खबर के मुताबिक, पंचायत सचिव शासकीकरण के मांग ल लेके पाछू 16 मार्च ले अनिश्चितकालीन हड़ताल म हवय। प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले जिले की चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ये कार्यक्रम ला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र मन ह रिले करही। ये बखत के अंक म कोरिया जिला के बारे म जानकारी दे जाही। काली इतवार के हल्बी म साप्ताहिक समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। करीबन 15 मिनट बेरा के ये साप्ताहिक समाचार बुलेटिन बिहनिया 7:30 बजे ले आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले प्रसारित करे जाही। एला बस्तर संभाग म सुने जा सकही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स अउ सूचना प्रौद्योगिकी राज्य मंत्री राजीव चंद्रशेखर ह कहिन हे कि संशोधित IT नियम के तहत इंटरनेट म सट्टाबाजी अउ सट्टाबाजी जइसन नुकसानदायक सामान के मंजूरी नइ दे जाही। केंद्रीय सशस्त्र पुलिस बल म कांस्टेबल के भर्ती परीक्षा अब हिंदी अउ अंग्रेजी के संगे संग 13 क्षेत्रीय भाषा म होही। अउ धर्मांतरण करइया मन के आरक्षण खतम करे के मांग ल लेके काली राजधानी रईपुर म महारैली निकाले जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।